हर एक चीज बुलायड़ी आवे, बेटी ने, जंवाई ने, भजनी ने, सुणबाळा। बिना बुलाया कोई कोनी आवे। बिना बुलाया कुण आवे? हाँ, वो बुढ़ापो। यूं कोई राजी कोनी, कोई ने बुलावो कोनी दे के तू आव म्हारे, क्योंकि वो जीव सच्चिदानंद, हर टेम इने आनंद चाहे। कोई आदमी सुबह पहली उठे, उठतो हथेळियां मूसळ देखो यां देखे ने, कांई की खातर देखे? सुख पाबा की खातर। पगतळी कोनी देखे ने कोई। से इनी देखे सुख पाबा की खातर, क्योंकि जीव ने हर टेम आनंद चाहे। कोई आदमी सुबह उठतो है कि ले भाई अब तो नहावा धोई कर लिया, अब दुखी होणो है अपन। कणा सुण्यो? कोई कोनी चावे दुखी हुबो, सगळा सुखी हुबो ही चावे। अब मन में वो बूढ़ो आदमी विचार कर्यो, रे तेरा भला हो जाए, बचपन सारो खेलबा में गमायो, जवानी के मायने घर बणाबा का चक्कर में लाग्यो रियो, के अठीनो कूंट सीधी कर ल्यां, अठीनो कूंट सीधी कर ल्यां। अब अंत में बुढ़ापो आयगो, काना हूं सुणीजे कोनी, गोडा हूं चाल्यो कोनी जाए। अर राम जी को नाम आपां कदे लियो कोनी तो सुणबा में आवे कि बिना हरि का भजन के आदमी जद जावे तो कह गति बोळी माड़ी बणे। गरुड़ पुराण बांचे ने जणा चोखा भलां की बीपी हाई कर दे कईयां की। बठे लांबा सींगां की गाय गेल भागे हेर, कड़ाव एक तेल को भरेड़ो वे हेर, जीव ने मांय राळे हेर। ओहो। कई तो उठ र भाग जाए, फोन लगाए कान के, मैं तो कोनी सुणूं। ए चीज कां की खातर? के हे जीव, तू मनुष्य की देही पाई है बावळा। अब वो बूढ़ो आदमी कांई जिद्दीगारो, जणे तो राम जी ने कोनी बूझ्यो। जे पाड़ोस में सत्संग या जागरण होतो ने, तो कह काना में लसण का गुळिया देर सोतो। के जे नींद कटगी तो सुबह काम पर कुण जाएलो? अच्छा, लसण का गुळिया को तथास वे हो, थे रुई दाब ल्यो, वाज जाए बिना रे कोनी। थे कपड़ो दाब ल्यो, आंगळी दे ल्यो, क्यूं ही कर ल्यो, वाज जाई सी। पण लसण का गुळिया के सरसों वाळो तेल लगा र थे घाल ल्यो। मको डीजे निकाल दो सारो कर जाए, सैंकारो ही सुणी जाए तो। हाँ। तो वो बूढ़ो आदमी राम जी ने कदे भज्यो कोनी, मन में विचार करो रे, आपणू कांई हुसी। आपां राम जी को नाम कदे लियो कोनी, सुणबा में आवे कि बिना हरि की भक्ति के जीव जद जावे तो गति बोळी माड़ी हुए। पण जिद्दीगारो जिद्दी पकड़ ली, बोल्यो, सारी उम्र में ही राम को नाम कोनी लियो। जणा अब दो चार महीना मरबा का घटे, अब कुण सी झाल भरी जाए। अब तो आई देखणी देणी, बिना राम को नाम लेर जाए जणा कांई हुए। जिद्दीगारो जिद्दी पकड़ ली, राम जी का नाम ने गयो है भूल। और प्रेमी सज्जनों, बी बुढ़ापा ने ओळमा देवा चालू करया है। अब बिना बुलायो रे ओ बुढ़ापा बैरी, तू अब कियां आयो रे, ओ बुढ़ापा बैरी, अब कियां आयो रे। बिना बुलायो जी बुढ़ापा बैरी, अब कियां आयो रे। बी बुढ़ापा ने ओळमा देवे कि बुढ़ापा बैरी तू अब कियां आयो रे बेटी का बाप, सोरा जीवूं बैठ र गट्टा पर ताश खेलबा का दिन आया, जी टेम तू सांकड़ा घालिया। देखो, ये जीव के मन में रहे, थोड़ो सो इयां करने। अब देख भाई, छोरा को संबंध कर दिया लाग, पछ तो संन्यास ही ले लिया, पछ तो इयां करा तो त्यान बात आ जाई। तो बोळी करड़ी छाती में वो कर सके वो काम, बाकी काम हुआ कोनी, क्योंकि वो मोहा जाल है, वो बेगो सो छूटे कोनी। कि जद भी कोई बेटो बारऊं कमार आवे, रातों ही आपकी माँ के धोक देवे, तो माँ का मुंडा हूं कांई निकले कि बेटा 100 बरस को हुजे, थारा भगवान हाथ में लाठी देवे और खूब लंबी हजारी उम्र हुए, आ इयां को आशीर्वाद देवे। तो वार्ता एक बूढ़ा आदमी की है कि देखो आदमी को जीवन कांई तरीका हूं बीते। पोळी के मायने खाट घलगी, ठिकाणो। ठिकाणा आळा मिलबा ने आवे लागा। अब कोई को नजदीक ठिकाणो हो, बीको तीन बार नंबर पड़गो मिलबा को। क्यों कई कई बाट्या भी तो साजे है ने, पत्तीड़ो बींटबो कहे इने। आयोड़ो तो कोई और काम हुए रे, ले भाई बाबा दो समाचार बांका ही पूछ्या वहां। अच्छा, आयोड़ो कोई दूसरा घरां ऊं चलार समाचार पूछबा कोनी आयो। इने पत्तीड़ो बींटबो केवे। दो समाचार बांका भी पूछ्या वहां आपणे ठिकाणा में। अब जका को तीन बार नंबर पड़गो जणा बिने बो बूढ़ो आदमी पूछ लियो के जी अत्ता दिनां तो थे म्हारूं भरी जवानी में कदे मेल मिलाप ही कोनी करियो, अर अब म्हारूं हाल्यो चाल्यो कोनी जाए, गोडा मेरा जाब दे दियो, कानां ऊं मने सुणीजे कोनी, आंख्यां ऊं मने सूझे कोनी। कुण हो थे? वो बता दियो ना भाई, मैं फलाण जी हूँ। तो थे अत्ता बेगा बेगा मिलबा ने कियां आवो? जणा बो थोड़ो मजाकियो, बो बोल्यो, थांका दिन आएगा सांकड़ा अब, इसलिए मिलबा आवां। थोड़ो सो देखो निवेदन है आपने, चाहे थे कुर्सियां लेर ही आ जाओ, पण थोड़ा आगे आ जाओ जी। क्यों कि देखो आज की सत्संग, आज को जो कीर्तन है, वो बहुत बड़ी पुण्य आत्मा। हाँ, बिल्कुल। इयां मान लो थांकी श्रद्धांजलि है एक तरह की, कि थे व्यवस्था का हिसाब ऊं बैठोला ने, आ ई थांकी श्रद्धांजलि है। जियां म्हे भजनां के माध्यम सूं देवां, तो थे थारो ओ जको संस्कार है ने, हाँ, ईसूं देवो। अब देखो बी बूढ़ा आदमी ने आ बात की ने कि तेरा दिन सांकड़ा आएगा, जणा मन में ग्यार चढ़गो। अरे तेरा भला हो जाए, आपणा दिन सांकड़ा आएगा। पण जिंदगी को रिकॉर्ड कांई बणायो कि राम जी को नाम न तो कदे मुंडा ऊं लियो और न कानां ऊं कदे सुण्यो। जे कोई राम राम सा ई करतो तो बिने तो ट्याई ट्याई सा ई सुणीजतो। क्योंकि पिछला जलम का माठा करम हुए, चीकटा घड़ा पर पाणी ठहरे कोनी। क्योंकि जका घड़ा के ऊपर घी चोपड़ेड़ो वे, बी पर लोट्यो भर पाणी को गेर दियो, आलो कोनी वे, सो नीचो पड़े, टोपो ही ऊपर कोनी रहे। ए पिछला जलम का करम हुए। तो पहली चोट दिन बचपन का याद करया वो बूढ़ो आदमी कि आपणे थोड़ा ही दिन बचे हैं, आपणे आपणा दिन याद कर ले कि आपणो जीवन कांई तरीका हूं बीत्यो। तो पहली चोट बचपन का दिन याद करे वो बूढ़ो आदमी और कहबा लाग्यो, माता का गर्भ सती। माता का गर्भ सती एक दिन जलम्यो, आई दादो बोल्यो पोतो हो गयो, वंश को दियो चलाए। दादी उदमादी मेरा थाल दिया बजवाए। दादी उदमादी मेरा थाल दिया बजवाए। थाल को शब्द जद टन टन बोल्यो आए। थाल को शब्द जद टन टन बोल्यो आए। कुटुंब का भेळा हो गया मन रियो हर्षाय। का तो भेळा हो गया मन रियो हर्षाय। नाई ने बुला कर लोई बिठी दीना करवा। नाई ने बुला कर लोई बिठी दीना करवाय। बामण ने बुला कर नामण नाम दियो कढवाय। बामण ने बुला कर नामण नाम दियो कढवाय। पलणा में झुलायो मन्ने झीणो सो दुपट्टो डाल। पलणा में झुलायो रे मन्ने झीणो सो दुपट्टो डाल। मुकी ऊपर कालो टीको काजळियो बा दियो सार। मुकी ऊपर कालो टीको काजळियो बा दियो सार। माता लाड लडायो जी, बुढ़ापा मेरी अब किया रे। जूम कम कर। तो पहली चोट बचपन का दिन याद करे कि माता का गर्भ सेती एक दिन जलम्यो आय, कि दादो बोल्यो पोतो हो गयो और वंश को दियो चलाए। दादाजी के बहुत खुशी हुई, म्हारे ओछत में पोतो जलम्यो है। अच्छा, दादा नो कोनी ठा वो पोतो निपजासी कियां की। बाणी, बे तो देखो छुचगळार काम तो हुवे जका वही, जलमता कोई कांई ठा पड़े। अब कहे पूत का पग पालणे दिखे, अभी पालणा मतलब यही तो दिखे कियां, दिखे कियां। और छुचगळो काम पहली कर दियो। दादी उदमादी मेरा थाळ दिया बजवाय, कांसी आळी थाळी और चांदी आळी हांसली ले और ज्ञान जी पूरा गाम आटो देर आई। थाळ फोड़ गेरियो, गबकारे ही उठी हां। थाळ को शब्द जद टन टन बोल्यो आय कि कुटुंब का भेळा हो गया, आज मन रियो है हर्षाय। अरे नाई ने बुलायो है लोई पीठी दिन्या करवाय, के बामण ने बुलाकर नावण नाव दियो है कढवाय। अरे पलणा में झुलायो मने झीणू सो दुपट्टो डाळ, के मुंह के ऊपर काळो टीको काजळियो बा दियो सा। माँ के चाहे कत्तो ही काळो बेटो जलम जाए, पण नुवायां पछे काजळ आळी टीकी देबो कोनी भूले लिलाड़ पर, चाहे बेळा कलर में दिखो ही मत। क्योंकि बिने बो लागे जिस्यो दूसरा को लागे कोनी। अच्छा, वो ढोलकियो म्हारे सागे पढ़तो ना, खेल घंटी के मांय मैं टीकी ढूंढता कि अब के कुण से मांडे दिए ना। ओ मने एक दिन उपाय पूछे यार के काळा कलर के ऊपर कुण सा कलर को शर्ट या कपड़ा सही सूट हुए, मो नीलो कलर पहरबो कर। अच्छा, वो तथास है, काळो आदमी नीलो पहरियो ने थाने बताऊं, कांचळी मूं निकळे जाण्यो, सांप निकळे। अब के पूछबाळो ऐसे है, बताबाळो तो पछे हुणो ही हुणो। एक दिना के भैंस गूमड़िया गूमड़िया होगी, दूध कोनी दियो, जणा वो एक जणा ने पूछ्यो जार, बोल्यो, यार, म्हारे तो भैंस बीमार होगी। तो बोल्यो, कांई करूं? ना बोल्यो, 1 किलो तंबाकू के मायने आधी किलो चूनो गेर दे दे, फिट है एकदम। माली तो इयां ही दी मैं। वो दे दी। अब 1 किलो तंबाकू में आधी किलो चूनो गेर देना, थे जाणो ही गूमड़िया तो पछे मिटे जकी। बा भैंस मरगी। भैंस मरगी ना भागर बिगन पाछो गयो, बोल्यो, यार, बा भैंस तो मरगी ना। वो बोल्यो, जी माली कोनी तो। जी माली कणाई? मैं तो तू पूछे, मैं बताई, मैं माली तो मैं आधी। तू मने कणा पूछो भाई, ठीक हुई कोनी हुई। जी तो माली भी कोनी। ने क्यों तो पूछबाळो ही सोच ना, बताबाळो तो पछे हुणो ही हो। माता लाड लडायो रे बुढ़ापा भेरी, तू अबकी आयो रे, म्हारा याण का लाड कोड हुया, बो ही म्हारो बचपन हो। देखो, देख देख कर धोखा करे, पण राम का नाम ने भूलगो, जवानी का दिन याद करया। अब ऐसा सुख भोगता 18 साल बीत्या आय। बहुत बढ़िया। ऐसा सुख भोगता 18 साल बीत्या आय, कुटुंब का तो भेळा होकर ब्याव दियो रचवाय। कुटुंब का तो भेळा हो गया, ब्याव दियो रचवाय। अरे बीनणी जद घरां आगी जाळ में लियो फसाय। बीनणी जद घरां आगी जाळ में लियो फसाय। गोटा की करवा द्यो साड़ी चौनड़ी द्यो रंगवाय। गोटा की करवा दो साड़ी चौनड़ी द्यो रंगवाय। बढ़िया सी पाजेब बालमा आज दीजो घड़वाय। बढ़िया सी पाजेब बालमा आज दीजो घड़वाय। हाथ की अंगुली सुनी अंगूठी द्यो करवाय। हाथ की अंगुली सुनी अंगूठी द्यो करवाय। मुंडा माई दांत सुना चूंप दीजो लगवाय। मुंडा माई दांत सुना चूंप दीजो लगवाय। पुत्र को लगन लिख्यो सावो गियो नेड़ो आय। पुत्र को लगन लिख्यो सावो गयो नेड़ो आय। बहन के घर भात भरणो सावा ऊपर पूछो जाय। बहन के घर भात भरणो सावा ऊपर पूछो जाय। बणजारा का बैल जियां बोझ लियो सिर ठाण। बणजारा का बैल जियां बोझ लियो सिर ठाण। कदे नहीं खेल्यो खायो रे, बुढ़ापा बेरी अब कियां आयो रे। ओ बुढ़ापा बेरी अब कियां आयो रे। ऐसा सुख भोगता 18 साल बीत्या। 18 साल को ताई कुटुंब का भेळा होकर तेरो ब्याव दियो है रचवाय। सगळा खाता ही करे लगा, भाया थारला को टीको कर लीजे, अर कोई सनमन बैठे जियां वाणी बैठा लीजे। म्हे माखळा का छोटा छोटा का करां रो टीका टाळ जाय लो। हाँ, क्योंकि नेस काढ़िया पछे दांत ही कोन देखे कोई। अदंत रहे जत्ते ही मामलो ठीक रहे। अर कोई बात कोनी, चार दांत कर ले जठे ताणी ठीक है, अर छल्यां काढ़ ले जठे ताणी ठीक है, पण बाप जी नेस और डगरा ने कुण दे? नेस काढ़िया मामलो खराब है। खाता ही कर ब्याव कर्यो। बीनणी जद घरां की जाळ में लियो फसाय, गोटा की करवा द्यो साड़ी चुनड़ी द्यो रंगवाय, तरह तरह की मांग चालू कर दी। के ब्याह नहीं हुए जठे ताणी तो दो ही पग रहे, मिनख सो मिनख, ब्याह करता ही चार पग हो जाए, ढोर के समान बेबो चालू हो जाए। अब कहवे पुत्र को लगन लिख्यो, सावो गयो नेड़ो आय, पुत्र की प्राप्ति होता ही छह पग मकड़ी के हुए, जाल में फंस जाए गाडो। बहन के घर भात भरणू सावा ऊपर पूछो जाए, अर बणजारा का बैल जियां तू बोझ लियो है सिर ठाण। कणा बेटा की सगाई करणी, कणा बहन के घरां भात भरणू। बणजारा का बैल की काई गति बणे, बा मनुष्य की गति बण जावे, सारी उम्र बहतो ही रहवे। कदे नहीं खेल्यो खायो रे, बुढ़ापा बेरी तू अब कियां आयो रे। क्योंकि बाद में तो आ होणी है जी के दांत है जठे चीणा कोनी, चीणा है जठे दांत कोनी। रिप्या की 32 गोलियां आती जणा तो रिप्यो कोनी हो। अब रिप्यो योजना नहीं आवे तो है गोलियां, पण गोलियां चोखी कोनी लागे। अरे खावे तो ही बावळा और बतावे यार, ओल्ड मान गुमियोड़ी गोलियां खाए। अंत में जद बुढ़ापो आयो तो इन्हें याद करबा की जरूरत नहीं है। वो मत याद दिरावलो कि बुढ़ापा का काई काई खटका होया करे। कि तन का होगा बेहाल, ओ पड़े जी मुखी लाल, काया थरराई रे, काया थरराई, हो जी महाराज, काया थरराई। थारे धोळा आई गया केस, गई सब स्याही। थारे धोळा आयगा केस, गई सब स्याही। हो थारा तन में मच्या रे बखेड़ा, अब कोई नहीं आवे नेड़ा। ओ जी थारे तन में मच्या रे बखेड़ा, थारे कोई नहीं आवे नेड़ा। हो जी अब दिया बुढ़ापो घेरा, थांका पोळ्या में कर दिया डेरा। ओ जी थारे दिया बुढ़ापो घेरा, थारा पोळ्या में कर दिया डेरा। हो थारा तन में मच्या रे बखेड़ा, अब कोई नहीं आवे नेड़ा, दिया बुढ़ापो घेरा, थारा पोळ्या में कर दिया डेरा, अब कोई नहीं आवे नेड़ा, दिया बुढ़ापो घेरा, थारा पोळ्या में कर दिया डेरा रे, कोई नहीं आवे नेड़ा, दिया बुढ़ापो घेरा। कहे कि मतलब की मनवार जगत जिमावे चूरमा, अरे बिना मतलब मनवार मांगेड़ी राबड़ी कोनी घाले राजिया। आ संसार सारी मतलब की है कि जद मतलब निकल जाए ने, हो, सांको एक ही गेलो है, कोई की पेंसिल आवे बींकी तो मैं कूं कोनी, सरकारी आळा की तो, बाकी इस गति एक ही है, क्योंकि संसार सारो मतलब को है कि जको कमाई कर ल्यावे ने, के घर में पूत कमाई ल्यावे, केवे सुपातर माखो। अरे बूढ़ो होय हीड़ा करवावे जणा केवे खाडा में नाखो, की दुनिया मतलब की है। अरे कमाई कर ल्यावे, रात की 2 बजे आ जाए तो ताती रोटी बणार घाले। अरे कहते ना, मने ककेड़ा की सब्जी की शौक है। और टाबर ने लुगाई ने से बाड़ियां के ऊपर ककेड़ा तोड़ती फिरे। क्यों भाई, मने शौक है। पण गट्टा पर ताश खेल रहा और वो कहते मने ककेड़ा की सब्जी है, शौक है। मैं कहूं पिंजरा तळा ऊं मत लेर खाणी पड़े। अरे वो छह रोटी टेम की खाया बींको पेट भरे, पण बीने तीन ही लादे तो कहबा जैसे और कोनी के म्हारे ताणी रात ने तीन ही रोटी कियां मेली। क्योंकि सारो संसार मतलब को है। तो कवि कहवे कि जद पोळी में खाट घले तो देखो बुढ़ापा में गति काई बणे। फूटे फूटेड़ी सी पोळी मांई खाट दीनी घलवाय, फूटेड़ी सी पोळी मांई खाट दीनी घलवाय। तिजोरी की चाबी तेरा बेटा लीनी सरकार। की चाबी मेरा बेटा लीनी सरकार। बेटा की भूख केबा लागी बूढ़ो क्यों न मर जाए। बेटा की भूख केबा लागी बूढ़ो क्यों न मर जाए। सारे दिन करे रोळा खोपड़ी गयो रे खाय। सारे दिन करे रोळा खोपड़ी गयो रे खाय। बेटा पोता केबा लाग्या दादो क्यों न मर जाए। बेटा पोता केबा लाग्या दादो क्यों न मर जाए। 11-12 दिन जीमां मीठो मुंडो होई जाए। 11-12 दिन जीमां मीठो मुंडो होई जाए। हाथ पांव हाले कोनी गोडा करे सग सग। हाथ पांव हाले कोनी गोडा करे सग सग। मुंडा मांई दांत कोनी बोल रियो पप्पा के पप्पा। मुंडा मांई दांत कोनी बोल रियो पप्पा पप्पा। पीताराम कहे सुण तू हरि ने अब भज, पीताराम कहे सुण तू हरि ने तू अब भज। जन्म सारो जी जन्म सारो, जन्म सारो बिरथा गमायो रे, बुढ़ापा बेरी अब कियां आयो रे, बुढ़ापा बेरी अब कियां आयो रे। तन का होगा है बेहाल, पड़े मुंडा मूं लाळ, काया थर्राई। तेरे धोळा आ गया है केस, गई है सगळी स्याही। ओ काळत्यो रंग सो उड़ जाए माथा परूं, धोळा ही धोळा आ जाए, क्योंकि राम जी को दियोड़ो कलर है। थारा तन में मच्या बखेड़ा, अब कोई नहीं आवे है तेरे नेड़ा। अरे तेरे दे दिया बुढ़ापो घेरा, जणा तेरा पोळ्यां में करे है डेरा। मांयने मकराणा को आंगणो है ने, बठे दादा की खाट कोनी राखे। क्यों, बुढ़ापा को खप चीकटो बहुत हुवे, बुहारियां का रगड़का देता देता उतरे कोनी। काचो आंगणो पोळी में हुवे, बठे तगारी मेलबा की जरूरत कोनी, मते ही थूकबो करो और मते ही बूरबो करो, नी आता जाता के पगां के लाग उड़ जाए। हाँ, कोई की जूती के चिपेड़ो ही जाए। और बिन्नी घरां गियां पर खोलो ना ठा पड़े, ओ बाहू मिलबा गया। फूटेड़ी सी पोळी मांई खाट दीनी घलवाय। अरे तिजोरी की चाबी तेरा बेटा लीनी है सरकार। बेटा कहवे के बापूजी थाने सूझबा में कमी पड़गी है, अब 16 की जगह 500 को दिखे लागो है, आ मालकी थाऊं पेस कोनी चढ़े। मालकी आळी चाबी खोसतां ही बेटा की भुआं का लाग्या डाव। क्योंकि घर का जायड़ा ही न्याल कोनी करे, भाई चार साख टाळ पछे ल्याई जाए। बेटा की भूख केवा लागी, बूढ़ो क्यों ने मर जाए, के सारे दिन करे है रोळा, खोपड़ी गयो रे खाय। अरे बेटा पोता केबा लाग्या, दादो क्यों ने मर जाए, के 11-12 दिन जीमां मीठो मुंडो होई जाए। छोटक्या टाबर ही उडीके, मखड़ो दादो लाडवां की झाल लियां फिरे, कदी को तंग टूटे रे कदा झाल उधड़े। हाथ पांव हाले कोनी तेरा, गोडा करे है सग सग। अरे मुंडा में दांत कोनी रे, बोले है तू फप फप। पीथाराम कहे सुण अण तू हरि ने अब भज। अरे जन्म सारो बावळा बिरथा ही गमा दियो रे। सारी उम्र यां ही गमा दी, पण देखो राम जी ने भज्यो कोनी। क्यों के ओ लिख्यो सो पावे। अब जियां आज सत्संग है, कोई भी जागरण हुवे, सबने बुलावो देवे, पण जका के राम को नाम लिखेड़ो नहीं हुवे ने, बीके रात ने 9 बजियां भैंस ब्यावे घरां। घर का तो सगळा सो जाए, अर बिने कहे जहर की निंगे राखो। अब रात्यूं बीड़ियां पीबो करे, जहर की निंगे राखबो करे, सुबह डांगड़ी में लटकाएड़ो भजनियां ने सामू मिले। कोई आकड़ा में गेरबा जाए जणा। ना, यूं ठाडो करम फूटो कुण सी? नहीं, भैंस तो दोपहर ही ब्या सके, जे 9 बजियां ब्या जाए तो 10 बजियां हूं पहली पहली जहर भी पड़ जाए, पण बियाली की कोनी पड़े, क्योंकि लिखेड़ी कोनी। परिवार आळा मन में विचार करो रे, दादो कदे राम ने भज्यो कोनी को हुसी कांई। इकी खातर भगवान का घरां हूं पालकी कोनी आवेली। अरे जे दादा कनूं पांच चार नांव या एक आधो नांव झूठो सांचो भी राम को निकलवा द्यां तो कहवे कोई दूसरा की खातर पालकी आयड़ी हुवे तो ओ पागा के लटक र आपणो काम काढ़ ले। अब सगळा एक ही धार पर लाग रिया कि दादा कनूं राम को नाम निकलवां, पण दादो तो परिवार में ही कोई को नाम याण को कोनी काढ़्यो जका हूं राम को नाम आ जाए। अलग ही भांत का काढ़तो वो तो डोमूर। हाँ। अब राम को नाम निकले, पण निकले कियां? एक पोतो बारे पढ़्या करतो। ने 12 पढ़े जका के थोड़ो सो कांई मन में दिमाग को घमंड हुवे कि भाई मेरे में दिमाग खासा है। या महीना दो महीना की छुट्टी आयोड़ो हुवे तो या नाइटी पैर गाम या मोबाइल में ही ध्यान राखे। आ कोनी ईंट की ठोकर लाग जाई रे, देख ले गांव का है। वो पोतो बोल्यो, म्हारी पढ़ाई का हिसाब हूं राम को नाम मैं निकलवा दूं, फल मिले या नहीं मिले, बा थे जाणो। क्यों फल मिले है कि तुलसी अपने राम को रीझ भजो या खीज, कि धरती पड़ियो उगसी यो उल्टो सुल्टो बीज। फल जरूर मिले, राम को नाम खियावाणी ले ल्यो, फल मिले। के है खेत में हाळी हळ बावे ने, ना देख देख कर कोनी पड़े कि बीज ऊंधो पड़े है या सूंधो पड़े, पड़े जको सगळो ही उगे। तो ई मुखारबिंद सूं अगर राम को नाम निकले, वो सगळो ही सार्थक है, वो जुड़े राम का नाम है। जणा ही तो पहले आदमी है जका भगवान पर राखता नाम, कोई को नारायण होतो, कोई को कृष्ण होतो, कोई को गोपाल, कोई को मोहन, कोई को रामचंद्र। ए टिंकी मिंकी प्रियांशी ए अब चाल्या है। पहली भगवान का नाम पर नाम हुया करता भाई, बेटा को नाम नारायण हुवे, दिन में 10 बार भी बतलावे तो वो जुड़े राम का नाम है। संस्कार घर का चोखा बणेड़ा रेवे। अब कई बूढ़ड़े आदमी तो आजकल वाला टाबरां को नाम ही कोनी, प्रिप्यान सिंह, अब कांई ठा पड़े बिको प्रिप्यान सिंह कांई हुवे। अब बूढ़ड़े आदमी तो, वो तो टिवड़ियो कह री, बुला जी रे टिवड़िया होना जी। टिवड़ियो समझबा लाग जाए कि दादा ना पड़ो नाम आवे कोनी जणा टिवड़ियो के। अब पोतो बोल्यो, राम को नाम मैं निकलवा दूं, आपणे फूफा जी है, बांको नाम है रामू जी। अर फूफा जी ने बुलार दादा ने पूछ ल्यो कि दादा कुण मिलवा ने है, तो दादो कह देसी भाई रामू जी है, राम नारायण जी, कोई सो कोई सो नाम तो लेसी। अर लेसी जको जुड़े राम का नाम है, ना जवाब देबा जिसो तो हो जासी के राम को नाम एक लियो, फूफा के मिस लियो पण लियो। अब फूफा जी ने बुलार पगत्यां खड़्या कर्या, परिवार वाला चारूं मेर ऊभा होगा, दो चार गांव का ही आयगा, चालो आज आंकड़ो दादो राम को नाम लेसी, आपां ही सुण रावां। गांव में पूरा में हाको हो बीको। अब वो पोतो पूछे, बोल्यो, दादा जाणगो के आज कुण आया है मिलबा ने? जणा दादो कहे, हूं जाणगो, पगत्यां ताणे तो सूझे है मने हाल। तो बता कुण है? मनोलडी वालो मोट्यार है और कुण है? बाकी राम को नाम मुंडा सूं निकल्यो कोनी। तुलसी पूर्व के पाप से या हरि चर्चा नहीं स्वात। अरे जैसे जुर के जोर से या भूख विदा हो जात। पिछला जलम का माठा कर्म करेड़ा वे ने, ना ई जलम में राम को नाम चोखो कोनी लागे। क्यों कि संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ दोय, सुत दारा और लक्ष्मी ए तो पापियां के भी होय। ए अता ठाट बाट तो पापी के भी हुस गए, पण राम को नाम, सत्संग और संतां